छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर लाइव वीडियो में। काय बेटी, काय चलाती है? आजा, आजा बेटा, आजा, आजा मेरे बच्चा, ओले मेरा रानी बेटी, मेरे गुड़िया बेटी, मेरा, ओले, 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 ओले। ओ देख तो, नानचुन टिया देख तो कैसे रोवत हे वो। ओ देख, रोवत हे का टिया? ना? ओ देख, मत मारे पीटे टेप के मत रोए करना बेटा। चल, चुपचाप रह ना, चुपचाप रह बेटी ना। चल मोर टिया बेटी चुपचाप रही, अब नी रोए। चल बेटी, नी रोए, नी रोए, नी रोए, नी रोए। मोर टिया बेटी नी रोए। घनाराम साहू जी, हाय, हेलो। जीतू कुमार, नमस्ते भैया जी, नमस्ते जीतू भैया। लोकेश सेंदूर जी, जय राम। लोकेश भैया, जय राम गा। डिगेंद्र ठाकुर पीटी, जय जोहार भैया, जय जोहार डिगेंद्र भैया जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। स्वागत हे भैया हो आप सब्बो झन के। ओम ब्लॉग्स, जय राम भैया जी, जय राम ओम ब्लॉग्स भैया जी। और बाबिल देश पांडे जी, साइड है कहाथे। हाँ, वो साइड है, वो हाय किहिस हे गा। जय जोहार भैया, सुरेंद्र कुमार, रोशन यादव जी, उमेश बिस्ने भैया, जय राम। नमस्कार, डीके साउंड, जय श्री राम कोमल भैया, जय श्री राम डीके भैया जी। अउ एनएस स्टेटस वर्ल्ड 99, जय श्री राम भैया। आप सब्बो झन ला जय सिया राम, जय जोहार हे, संझा जुहार के नमस्कार हे संगवारी हो। बतावव आप सब कैसे हो? अउ मैं तो बहुत बढ़िया हूँ संगवारी हो, खेती किसानी चलत हे। अच्छा, रिंकू हरो गो, हाँ, बादशाह जी। बादशाह जी के स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो, अरे ब्लॉग कथों गा, मोर आदत पर गे यार ब्लॉग वीडियो के, हमर लाइव वीडियो में स्वागत हे हमर रिंकू भैया जी के, बादशाह जी के। संतोष जानी जी कहाथे, जय श्री राम, जय श्री राम संतोष जानी जी। अउ हरीश कुमार पाटिल जी, जय राम गा भाई कहाथे, तो जय राम हमर हरीश कुमार पाटिल जी। मोर नोनी ह संगवारी हो बिक्कट रोवत रहिसे ना, तेला मैं चुप करात रहे हूँ। अउ ओतकी जान लाइव आ रहे हूँ मैं ह। बारिश नहीं होत हे लोकेश भैया, बारिश भेजो गा अपन कोती ले गा। देखत हन, धान बोआ गे भैया जी? नहीं बोआ हे भाई, ओम भाई। आप, ओम भाई, आप इहाँ के हरो का यार, सेमर बांधा के हरो का आप? बावत कर डरे हो जी भैया कथे, नहीं होय भैया, सुरेंद्र भैया बावत नहीं होय गा, लाई चोपी मारबो कहाथन हमन ह। तो अभी लाई चोपी के तैयारी चलत हे गा। संगवारी हो, जे मन लाइव देखत हो ना, ते मन ह एक कुन वीडियो लाइक कर देव ना, बने लगथे। छह झन लाइक करे हे अभी, त फटाक से 17 झन, 25 झन दिखात हे, मतलब दिखात हे कहिके, अउ छह ठन लाइक हे, तो 25 कर देव लाइक ला। हरीश कुमार पाटिल जी, मोला जान डरे का, का कथे? हाँ, हरीश कुमार पाटिल कोन जनी भैया? नहीं भैया, मैं बालोद जिला से हूँ कथे। अच्छा, ओम भाई बालोद जिला से हरे। अउ विकेश कुमार साहेब बंदगी भैया कथे, साहेब बंदगी भैया। विधि जी ह पानी नी गिरत हे कहाँ गा कथे। हाव, पानी नी गिरत हे, ते मुहाटी में बैठे हो, मुँह ल फार के देखत हो, पानी गिरही कहिके। विक्की गुप्ता, पानी नी गिरत। हाव भैया, पानी नी गिरत हे गा। सालू के शादी होगे ना भैया कथे। हाव भाई, हाव। हाँ, सालू के शादी होगे। अउ सुरेंद्र, अरे वाह, सुरेंद्र भाई बेलरगोंदी वाले हरे सुरेंद्र भाई। हाव भाई, पहचानत हो गा, बेलरगोंदी के सुपरस्टार सुरेंद्र कुमार। हरीश कुमार पाटिल डीजे, अच्छा हरीश, अब जान रहे हो गा, डीजे वाले हरीश पाटिल जान रहे हो अब। सरभोंग में जात रहे हो, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ भैया। लोकेश सिंदूर, शॉर्ट वीडियो बहुत कम बनाथो का? हाँ भैया, शॉर्ट वीडियो बहुत कम बनाथन गा, ओखर लेके कलाकार समय में नहीं मिल पाए, वो थोड़ा सा बजट भी थोड़ा से हो जाथे गा, थोड़ा ज़्यादा बजट लग जाथे, अउ मेहनत करथन, ओकर हिसाब से व्यू नहीं आ रहा है ना, तो हमन हा डिमोटिवेट हो जाथन। जैसे कभी मैं हा अभी आप मन देखे हो यूट्यूबर शॉर्ट मूवी डाले हो मैं, मतलब भले 15 मिनट के बने हो, मतलब 13-14 मिनट के, और बनाए बर मोला एक हफ्ता ज़्यादा लग गए, शूटिंग करे बर, ओकर बाद एडिट करे बर, बैकग्राउंड म्यूजिक करे बर, ले दे के फिर भी उस वीडियो में वो क्वालिटी नहीं दे पाओ मैं। मेहनत ह ज़्यादा हो जाथे संगवारी हो, अपलोड करे के बाद में अच्छा से व्यू नहीं आए ना, त हने मन ह टूट जथे गा, ओकर ले बने मैं ब्लॉग बनाथों, तेमे व्यू आथे, इसलिए कि ना मैं हा हिम्मत हार जथों। त संगवारी हो, आप मन यदि हमर मन के शॉर्ट मूवी यूट्यूबर ला नहीं देखे हो, ते आप मन हा देख सकत हो। जे मन नहीं देखे, ते मन हा पूरा मूवी ला मैं मोबाइल से ही शूट करे हों और मोबाइल से ही एडिट करके ओला अपलोड करे हों। आप मन हा एक बार नहीं देखे हो तो जरूर देखू और बताहू, मतलब आगे बर कि वो का का सुधार में हो सकत हे तेन मन ला। अब मैं कमेंट मन ला पढ़त हों आप मन के। राजेश कुमार सिन्हा जी, जय श्री हनुमान कोमल भाई, जय श्री हनुमान राजेश भैया जी। और भुवनेश्वर भुआर्य भैया जी, जय जोहार कहाथे, तो भुवनेश्वर भैया ला जय जोहार हे। और विधि बहन जी कहाथे, मैं पदगुड़ा के हरों भैया कहिके, तो पदगुड़ा के, अच्छा विधि पदगुड़ा, पदगुड़ा में कौन रथे बंधु? हमर सगा रथे का? कौन जनी बताबे नोनी, हमर सगा होगे ते। अउ कौशल निषाद जी हा जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार कहाथे, तो भैया ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ पाल सिंह सिन्हा भैया हा कहाथे राधे राधे, तो आप ला राधे राधे पाल सिंह भैया जी। अउ हरीश कुमार पाटिल जी कहाथे बड़ दिन में जुड़े हों गा तोर सन लाइव में भैया कहाथे, तो मैं हूँ खुद बड़ दिन के बाद में आहों गा लाइव में, आवत नहीं रहेंव लाइव में हा। अउ लोकेश सिंदूर मोला पहचाने हो का कहाथे, बताओ ना भैया, कौन हरो ते गा? मैं हा नहीं पहचान पात हूँ। मैं लकेश सेठिया भैया ल पहचानथों कोंडागांव के, और लोकेश नाम के शायद अभी नहीं जुड़े हे। काहे बीच बीच में कमेंट आत रथे, बहुत झन मन मैं कमेंट देख के पहचानत रहत हूँ। आपके कमेंट हर ज़्यादा नहीं आए ना मोर वीडियो मन में, तो शायद नहीं पहचानत हूँ। का लिखा है, बबिल देश पांडे जी कहाथे, बबिल तो हरे का? और उनका आधा काहे भैया वीडियो का? अच्छा हाँ, ओकर आधा कहाँ है? यूट्यूबर के भाग 2 के शूटिंग अभी चलत हे संगवारी हो। अभी मौसम खराब हे, काम बुता के सीजन लग गे ना, तब वो बंद कर देंव शूटिंग ला। तो हा आधा शूट हो गए, आधा बचे हे, अही आप मन हा ओकर इंतजार करो, आप मन ला बिल्कुल मिलही। तब पार्ट 2 कब आही का कथे? हाँ, अही ना भैया, पार्ट 2 अही ना गा। सुरेंद्र कुमार हा कहाथे कि मोर ममा गांव हरे पदगुड़ा हा कहाथे। हाँ भैया। और WWE wrestling काजल दीदी कैसे है कोमल भैया? आप वही वाले भैया हरो का जी, काजल दीदी वाले? तो काजल दीदी बहुत बढ़िया है भैया। और आशीष धीवर कहाथे हाय कहिके, तो हाय मनोज। मनोज उइके अल्टास MP, जय जोहार भैया, मैं MP से, तो जय जोहार मनोज भैया जी, आप ला जय जोहार। और खोजत खोजत, खोजत खोजत, ये तो हमर यशवंत भाई कस लगत हे, खोजत खोजत। अउ मोला चिन्हत हस नहीं गा भैया कथे। हाव भैया, आप ला चिन्हत हों ना। आपके यूट्यूब के चैनल का नाम खोजत खोजत काबर रख दे हो गा? आशीष उइके जय जोहार, जय जोहार आशीष भैया। जीतू कुमार अउ बसंती कैसे हे गा भैया, ब्लॉग नहीं डाले हस का बसंती के? हाँ भैया, मन सब बढ़िया हे। अभी कार्यक्रम वगैरह जहूँ ना रिहर्सल वगैरह में, तब ओकर मन के ब्लॉग दिखाहूँ आप मन ला। अउ भुवनेश्वर भुआर्य भैया, लोक रंजनी प्रोग्राम के रिहर्सल कब हे? अच्छा हाँ, तो रिहर्सल अभी पता नहीं भैया, अभी क्रांति भैया नहीं बताए हे अभी कब हे ते। लोकेश सिंदूर कोकड़ी, अच्छा अब मैं जान रहे हों गा लोकेश भैया जी, आप ला जान रहे हों गा मामा जी, आप तो हमारे मामा जी हो। बिकेश, कते मारे, हाँ, बिकेश कुमार, हमारे गांव वाले भैया, आल्हा नवागांव। अच्छा। आल्हा नवागांव, हे तुमन अभी कौन है आल्हा नवागांव? आल्हा नवागांव एक घाव नहीं गे रेहेस का, वो का बोलथे, सब्जी वाला भैया जो हावे नहीं, मणि भैया, का बोलथे? अच्छा, पटेल, हाँ। बुढ़ान के आल्हा नवागांव वाला होही का? कौन जनी जी, मोर सुरता नहीं आत हे। हमारे गांव वाले भैया आल्हा गांव के थे। हरेश कुमार साहू, राम राम, राम राम भैया हरेश, हमेश कुमार जी। और WW wrestling ह काबर मुंह फारत हे भाई? तोर मूवी के पार्ट 2 कब तक आ जाही गा? आही ना भैया, आही ना गा, आराम से, थोड़ा से धीरे धीरे करथों संगवारी हो मैं काम ला, काबर मीच एक झन एडिट, मीच शूटिंग करथों, मीच डायरेक्शन करथों, मीच एक्टिंग करथों, मीच एडिटिंग बैकग्राउंड, तो थोड़ा सा समय लगथे संगवारी हो, आप मन समझ सकत हो ओला। अउ वो ओखर वजह से मैं थोड़ा सा भी विराम में हूँ, घर में काम बुता चलत हे। डॉग एंड जर्मन डांस करता कॉमेडी, चिड़िया उड़ जाते हैं छत्तीसगढ़ गाना में आप डांस करते हो ना भैया? अच्छा हाँ, एक ठन नाटक के बारे में कहाथस का भैया, अटकन मटकन दही चटाकन कहाथस हो ते वाले, कौन जनी कते वाले कहाथस ते, लोक रंजनी वाले, तब मोर ठन कॉमेडी वीडियो डाले रहेंव, शॉर्ट वाले हो। इसने बैठ के अटकन मटकन कहत रहिथों ते वाले। कहाँ हस साहू जी? गौतम प्रसाद गजेंद्र जी मोर पूछत हे, कहाँ से? कितने घर में हो भैया? हमर छोटे से महल में हवों संगवारी हो। और WW wrestling, आपकी वीडियो में कमेंट में देखा तो पूछ लिया। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाव, हाव। मीत ऑफिशियल 08, हाय ऑफिशियल 08 भैया जी। बेला धृत लहरे जी हा हाय भाई कहाथे, हाय धृत लहरे जी। खिलेश्वर गिरिया ऑफिशियल, जय श्री राम भैया कहाथे, जय श्री राम खिलेश्वर भैया जी। आशीष धीवर हा कभी बालोद बाजार जिला मौका दिया। हाँ भैया, बिल्कुल बालोद बाजार कभी मौका मिले तो बिल्कुल आबो। और जय जोहार, गेंदलाल साहू, गेंदलाल साहू हरे गा। गेंदलाल भैया जी, जय जोहार आप ला। पुनेश्वर भैया, मजा आथे तुम्हार प्रोग्राम भैया, सुपर डुपर कथे। धन्यवाद भैया, धन्यवाद गा, आप सबके प्रेम मया दुलार ही कोई चीज ला सुपर या फ्लॉप करथे। आप सबके मया मिलत हे तो सुपर हे। हरेश पटेल, दो बार होगे देखत देखत, मस्त बने हे। अच्छा, धन्यवाद, धन्यवाद गा, धन्यवाद। गुड मॉर्निंग जी, हा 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 कथे। हाव भैया, आप बर गुड मॉर्निंग, मोर अभी तो अभी गुड इवनिंग हो गए। पुमेश यादव भैया जी। और मीत ऑफिशियल भैया कहाथे, कोमल चाचा लोक रंजनी के ब्लॉग वीडियो लाओ नाचा, बड़ दिन हो गए कथे। अच्छा चाचा, बड़ दिन हो गए। हाँ भाई, बिल्कुल लाहूँ गा, रिहर्सल विहर्सल में जाहूँ तहाँ लाहूँ हमार लोक रंजनी के ब्लॉग वीडियो। गौतम अच्छा हे कथे, हाँ धन्यवाद भैया। पुमेश यादव गुड मॉर्निंग कथे, गुड मॉर्निंग पुमेश यादव भाई ला। हाय कमल भैया कहाथे, तो हाय रात्रे जी। मनोज उइके, अच्छा मध्य प्रदेश वाले भैया, आपकी वीडियो बहुत अच्छा लगथे भैया, आप हमेशा आगे बढ़ते रहो। धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद आप ला। अउ कोन हा का लिखे भाई? विकेश कुमार, तोर ममा के लड़का के साथ आना भैया, आल्हा। अच्छा, आल्हा नवा गाँव, अब समझ में आगे भैया। राहुल के ससुराल हरे जी, आल्हा नवा गाँव जी। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ भाई, बिल्कुल आहूँ, आपके साथ तो मिले भी रहे हूँ मैं, हाँ। का कहते हैं, बरतिया गे रहे हूँ, तब मिले रहे हूँ आपके साथ में। मैं आपका फैन हूँ भैया, कहते। अच्छा, रात्रे जी, धन्यवाद भैया, धन्यवाद गा। मोर मनी भैया के सुरता आत रहे, जाने वो मनी पटेल वो। हाँ, हाँ, हाँ। वही डहन के हरे के। हाँ, बलराम भैया जी, बिल्कुल, बिल्कुल, कोशिश लगत हे गा, कोशिश करत हन हमन ह जल्दी से लाए के, बिल्कुल जल्दी लाबो। दूसरा भाग में बहुत अउ सस्पेंस हे, बहुत बढ़िया हे ओकर, मतलब स्टोरी हे। दूसरा भाग के स्टोरी हे, मतलब पसंद हे। पहला भाग भले थोड़ा से अहे लगिस होही, लेकिन दूसरा भाग ह थोड़ा से ठीक लग सकथे आप मन ला, ऐसे मोला उम्मीद हे भाई। हरीश कुमार पाटिल, तोर कॉमेडी में एक बार निकले हव भाई। अरे, मोर कॉमेडी में एक बार निकले हस जी, का बात है। पहचानते हो भैया मेरे को? राज रात्रे भैया, कोन जन भैया, बता ना गा, बता ना तेहा। भुवनेश्वर भुवारे भैया कहाथे, आपके साथ मिलना है, कब खाली रहोगे? अभी खेती किसानी के समय आगे भुवनेश्वर भैया, खेत खार के बुता गा एती तेती जरूर चलथे, लेकिन अक्सर घरे में रथों मैं, ज़्यादा खेत खार नहीं जाऊँ। आप फोन करके आ सकते हो। गेंदलाल भैया, आपके ब्लॉग वीडियो बहुत मजेदार। धन्यवाद गेंदलाल भैया जी। आप कते वाले गेंदलाल भैया हरो ते एक झन गेंदलाल हमर दुर्रे बंजारी में घलोक हवे गेंदलाल भैया। जैसे आए हे वैसे करे हव। अच्छा, हाँ। पानी गिरथे का भैया? नहीं गिरत हे भैया, पानी नहीं गिरत हे का, पानी चला देखत हन भैया। आशी जी, भुनेश रावटे, मेरे को पहचानते हो? भुनेश रावटे, भुनेश रावटे, आप घुपसाल के हरो का भुनेश रावटे जी? मतलब मोर संग एक झन भुनेश नाम के कोई संगवारी पढ़त रहिसे, भुनेश रावटे नाम के। जाते हो भैया, श्याम कुटेला प्रोग्राम में जाता हूँ। कोन जनी भैया, मैं हा याद नहीं आत हे। हरीश कुमार पाटिल जी, तोर कस कॉमेडी नहीं आए। तोर कस कॉमेडी नहीं आए करथे। नहीं भैया, आप बिल्कुल कर सकते हो। महूँ ल कहाँ कॉमेडी आथे गा, जैसने मुँह में आथे तैसने तो गोठियाथन गा। कॉल किए थे एक बार आपको। अच्छा, कॉल कर रहे हो? हाँ, लेकिन अच्छा से याद नहीं आथे भैया, रात्रे भैया जी। यदि आपके नंबर ह मोर साथ में जुड़े होही नहीं, तो पहचान डरहूँ मैं। आप कौन से वीडियो आए हे? अच्छा, मोर मामा जी, लोकेश मामा जी, मोर एक ठन शॉर्ट मूवी आए हे, छोटे से एकदम नानचुन हे, 10-12 मिनट के हे, यूट्यूबर करके आए हे। आप यही वाले चैनल में देखहू ना, एक बार देख के बताहू, पूरा मोबाइल में बनाए हों ओला, अउ मोबाइल में शूटिंग करे हों, मोबाइल में एडिटिंग करे हों, अलवा जलवा। तो आप बिल्कुल देखहू ओला अउ बताहू। हाला डुला के भैया कथे, अच्छा, हाला डुला के हरस का? चल ठीक है भाई। हाव हरीश पाटिल जी, हाव भैया, हाव। मैं देवरी बंगला फरदफोड़ का हूँ। अच्छा गेंदलाल, देवरी बंगला फरदफोड़ में मैं बड़ घांव चल दे हूँ भैया, मैं आपके फरदफोड़ में। मैं गर्रा पार के हरों, आप ला याद होही, गर्रा पार के जस झांकी परिवार बहुत होए, मतलब हमन कम से कम चार-पांच घांव गे होबो काते, तीन-चार घांव के सुरता है मोला। अब मैं ह बहुत घांव गे हूँ, मैं ह हमर गांव के जस झांकी में, मतलब बहुत पुराना बात है भाई, मतलब 2007, 8, 9, 10 के आसपास के बात हरे। ओ समय में बहुत गे हन हमन फरदफोड़, अउ हमर झांकी चले ना, जस झांकी गा, तेमे मैं पार्वती के रोल करों। अउ जो माता पार्वती ह अपन मइल के बेटा बनाथे, गणेश उत्पत्ति के कथा देखावन हमन ह, त मैं पार्वती बनों, एकदम क्रोध वाली, इससे आँखी नटेर नटेर के गुस्सा देखाओं मैं ह। हाँ, अउ जस झांकी, ये सब चीज से तो हम सब कलाकार बने हन। बाएं गा, हाव हरीश पटेल भैया, बाएं आप मन ला। भुवनेश रावटे भैया, कौन से मोबाइल में व्लॉग शूट करते हो? अभी जे वीडियो में लाइव आहूँ संगवारी हो, ते हरे रियलमी के मोबाइल, जेला मैं ह साधारण यूज करत हूँ, जे ह मोर हमेशा पास में रहिथे, जेमे मोर सिम कार्ड लगे हुए हे। अउ जेमा मैं व्लॉग शूट करत हूँ, ते ह वन प्लस के मोबाइल हरे, जेमे सिम तो डला है, लेकिन वो नंबर ला काखरो कर नहीं भेजे हूँ मैं, वो का कहते, डिस्टर्ब होथे ऐसे करके। वो वन प्लस के मोबाइल हरे, वन प्लस के मोबाइल में व्लॉग बनात हूँ अउ वीडियो वगैरह बनात हूँ, ते वही में बनात हूँ मैं। वन प्लस 8 प्रो हरे, मतलब पुराना वर्जन हरे, लेकिन ठीक ठाक है, बहुत अच्छा लगथे मोला। कल के बाजा बर तैयारी कर लूहू। अच्छा, कल के बाजा तैयारी करूँ। हाँ भैया, हाँ हरीश भैया, हाँ। भाभी जी क्या सब्जी बनाए हैं? घनश्याम साहू जी। बंधु का साग बनात हस जी? हाँ, का कथे? का साग? गलका, गलका साग बनात हे संगवारी हो। डोड़का जैसे, डोड़का जैसे रहिथे तेला कथे का जी? रहा मैं दिखात हूँ। ये दे, ये वाले साग ला बनात हे हमर घर के मैडम ह गा। गलका कथे का, तुम्हें परवर कहात रही। हाँ, गलका तो आज गलका दे, डोड़का टाइप के, डोड़का टाइप के रथे गलका घलोक। तो हमर घर आज गलका सब्जी बनने वाला है। राज रात्रे हाय करके भेजता हूँ भैया व्हाट्सएप में आपको। हाँ भैया, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हरीश कुमार पाटिल, मिनी मिलोडी बर, अच्छा, मिनी मिलोडी बर। और लकेश सिंदूर, मोहित भैया के साथ वीडियो नहीं बनावत हो का? अभी तो बना हन गा, मोहित संग में हावे ना गा, मोर संग गा। हाव गेंदलाल भैया जी, हाव। दिलमोहन कोर्राम, कौन गांव के अस भाई कथे? मैं गर्रा पार के हूँ भाई, गर्रा पार बांधा बाजार। नितेश साहू ब्लॉग, मैं कांकेर सरोना से हूँ भैया, अभी राजनांदगांव में हूँ। अच्छा, हाँ, कांकेर सरोना से हरे हमर भैया, राजनांदगांव में भी हवय। हरीश भाई फिर कहाथे, रथ यात्रा में जाना है। अच्छा, हाँ, रथ यात्रा हे गा आजकल। ये यूट्यूबर पार्ट 2 यूट्यूबर कब तक आही? आही ना भैया, आही, बिल्कुल आही। नीलेश कोमरे जी, हेलो कोमल भैया, हेलो नीलेश भैया जी। संतोष यादव, हाय कोमल साहू जी, मैं संतोष कुमार, नगर पंचायत अर्जुंदा से। संतोष भैया जी, आपके हमारे ये लाइव वीडियो में हृदय ले स्वागत है। आप ह बीच बीच में कमेंट शायद करते रहिथो, आप मन के बहुत प्यारा कमेंट रहिथे। अउ अंगराज धीवर जी, जय श्री राम कहाथे, जय श्री राम धीवर जी। अउ भुनेश रावते कहाथे, आईफोन कब लेथो भैया कथे। आईफोन ले बर घर दुआर ला बेचे ल पड़ जी संगवारी हो। मोर उतना अहे नहीं है संगवारी हो कि मैं आईफोन ले सकूँ, शायदे ले पाऊँ मैं आईफोन, बहुत महंगा मिलथे। केदारनाथ साहू जी कहाथे हमन ला, जय जोहार कोमल भैया जी, डेली ब्लॉग वीडियो डाले करो भाईजान। कोशिश करथों भैया, लेकिन हमर घर मोर बंधु है ना, संग नहीं दे। अब मीच ह एके जन ब्लॉग वीडियो बनाहूँ ते मोरेच मुँह कोन ह देखही। एक आध जन, दू जन अउ गोठिया रहिथे तब बनथे गा। मीच एके जन कालाच गोठियाहूँ, मोरेच मुँह देख देख के असकट मर जाही सब। अब कार्यक्रम में जाथों त 10 ठन चेहरा दिखत रहिथे, त बना डरथों मैं ह। अउ घर में रथों त एके जन हो जाथों गा, ओकरे कारण ज्यादा नहीं बनाथन संगवारी। अउ घर वाले वीडियो ह ज़्यादा व्यू, सही बात है, व्यू ज़्यादा घलोक नहीं जाए, वो ह मतलब 1000, 1200, मतलब ज़्यादा ज़्यादा 2000 तक से जाही। हाँ, 1000 पे ज़्यादा ज़्यादा 2000 जी, कोई कोई वीडियो मन, घर के वीडियो मन ह व्यू नहीं आए धरे, तहाने मतलब कोई ज़्यादा देखना पसंद नहीं करके कि डाले नहीं धरन। दिनू मंडावी भैया जी, नमस्कार भाई जी, नमस्कार दिनू मंडावी जी, सेवा जोहार। अउ दिल मोहन कोर्राम, कब के आथस लाइव भाई? मैं ते आजे आहूँ भाई लाइव गा, ज़्यादा नहीं आऊँ मैं ह लाइव वाइव, एकर बारे में ज़्यादा नॉलेज घलोक नहीं है मोला लाइव आए के। आजे आहूँ मैं ह, मतलब कभू कभू वो आत रहे हूँ बीच बीच में, अउ ये आज आहूँ, मतलब आज आहूँ तो लगभग 4-5 महीना हो गइस, नहीं, 4-5 महीना नहीं, बीच बीच में एक ठन प्रोग्राम, नहीं, बीच बीच में प्रोग्राम वाला लाइव दिखात रहे हो ना जी, मैं जी, अल्लू जल्लू तब के। वीरेंद्र धनकर, जय जोहार भैया, जय जोहार, वीरेंद्र धनकर भैया जी। दिल मोहन कोर्राम, वीडियो भी बनाथस? हाव भाई, वीडियो घलोक बनात हों गा दिल मोहन, आप लगत हे हमार वीडियो में नवा हो। मैं मोर वीडियो देख लेबे संगवारी, दिल मोहन भैया जी कोर्राम जी चैनल में जाके देख लूहू आप ह, शॉर्ट वीडियो भी रहिथे अउ व्लॉग वीडियो भी रहिथे। अउ अभी अभी कुछ दिन पहले एक ठन शॉर्ट मूवी डाले हों पिक्चर असन नान मुटुक, तो वहू देख लूहू आप मन ह। अउ बने लगही त भैया लाइक वाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, हमर संग जुड़े रहू। अउ बिल्कुल आप मन कमेंट करहू तो मैं ह सबके कमेंट के रिप्लाई करे के कोशिश करथों। लगभग मोर कोई व्यूअर ऐसे नहीं होही जेकर मैं ह कमेंट के रिप्लाई नहीं करे हूँ, मैं सबके रिप्लाई करथों। पापा पटेल तो लोक रंग में आवत रहिस हे। हाव भैया, पापा पटेल जी ह लोक रंग में जावत रहिस हे। नितेश साहू ब्लॉग, गर्रा पार कते करा हे भैया? हमर गर्रा पार ना भाई, आप राजनांदगांव से जब कांकेर जहू ना, तब रास्ता में बांधा बाजार पड़ही, डोंगरगांव बले आहू त, तो उही बांधा बाजार से पश्चिम दिशा की तरफ 8 किलोमीटर के दूरी में हवे हमर गांव गर्रा पार। घनश्याम साहू, आप कोन गांव के हरो भैया कहाथे, तो वो दे बताए हों भैया अभी मैं ह। अउ दिलमोहन भैया, हाँ, अच्छा कहाथे, हाँ भाई, देख लेबे भाई। अउ संजय घावड़े भैया, सेवा जोहार, अब्बड़ दिन के बाद में आयस गा। व्हाट्सएप में घलोक आजकल आप मन के दर्शन नहीं होवत हे। दिल मोहन कोर्राम, सब्सक्राइब करे हों भैया। अच्छा, हाँ, धन्यवाद भैया, धन्यवाद गा, बहुत बहुत धन्यवाद। प्रकाश पटेल, नमस्कार भैया। नमस्कार प्रकाश पटेल। आप कते वाले प्रकाश पटेल हरो? तो हमरो प्रकाश पटेल हवे, लेकिन ओकर लोगो देख के मैं जान डरते हों, आप दूसरा प्रकाश पटेल हरो। नवा नवा आंव गा कथे। अच्छा, हाँ, दिल मोहन कोर्राम जी, आप नवा नवा हो, बिल्कुल ठीक है भैया, ठीक है गा। आप मोर वीडियो मन ला देखू भाई, अउ कैसे लगे तेला बिल्कुल कमेंट में बताहू। अउ दिल मोहन कोर्राम, आप मोर दिल में बैठ गए हो, अभी नाम ला याद कर रहे हो, आपके कमेंट में जान डरहूँ कि लाइव में मिले रहिस भाई कहिके। सेवा जोहार जी, कोमल भैया कथे, सेवा जोहार चंद्रहास टोपा जी, सेवा जोहार। अउ पुनेश तबला, हमर पुनेश भाई आगे, तबला वाले भाई हा, जेकर तबला के मैं खुद दीवाना हों। प्रणाम मोर भैया जी कहाथे। नमस्कार जी पुनेश भैया जी, कहाँ चलथे आपके प्रोग्राम हा? आपके लाइव वीडियो में अभी बिकट दिन ले देखत रहे हों मैं, आप जितना भी लाइव आओ ना, मैं देखों। अच्छा, नेवई से हरों कथे गा हमर प्रकाश पटेल भाई हा। हाँ, नेवई से हमर प्रकाश पटेल हा। कते कोती होथे भैया नेवई हा गा, कौन से जिला हरे? बताओ संगवारी हो, आप मन के तरफ मौसम कैसे हे, पानी बादर कैसे हे, बने गिरत हे नहीं? हमर तरफ तो ढांकथे बस संगवारी हो, गिरे नहीं, काली रात में कुन गिरिस हे। भुनेश भैया कहाथे, भैया मैं हा कैसन टाइप वीडियो डालों? अब कैसन टाइप के वीडियो डालबे, रहा भैया, तोर चैनल ला देखे लगही, आप कैसन टाइप के वीडियो डालहू तेला मैं बताहूँ। आप ला जे चीज़ में ज़्यादा रुचि हे ना, जे चीज़ में आप लंबा टिक सकथो, जे विषय में, वही विषय में आप वीडियो बनाओ भैया, तब ओमे आप ला लंबा समय से चलहू। फिर कोई ठन, कभी कभी कोई मन शुरुआत करथे, कोई एक ठन दू ठन कोई विषय में, ओकर बाद में अगला बार, अगला वीडियो बर ओमन ला कंटेंट मिलना बंद हो जाथे, तहन ओमन बंद हो जाथे, हार मान जाथे। तो आप मन कोई भी विषय में यदि यूट्यूब में काम करना चाहत हो संगवारी हो, तो अच्छा से विषय चुन लेव। यूट्यूब चैनल खोले से पहले आप मन हा सोच ले करो कि विषय में मैं कितना वीडियो बना सकत हूँ, ऐसे कहिके ओकर बाद में वो विषय में काम करो। हमर कोरबा में आज तो गिरे हे पानी भैया कथे। अच्छा, आप कोरबा में गिरत हे, लेकिन हमर गर्रा पार में नहीं गिरत हे भैया। कोमल भैया, अभी कहाँ प्रोग्राम है, कहीं नहीं बताया। हाँ भैया, अभी चंद्रहास भैया जी, अभी कहाँचो प्रोग्राम नहीं लगे गा, अभी सीजन भी तो नहीं है ना प्रोग्राम के। पुनेश भैया, रामायण चलत हे आप मन के आशीर्वाद से कथे। हाँ भैया जी, हाँ। उतई के पास हे। अच्छा, उतई के पास, भिलाई उतई, अरे, दुर्ग उतई ना, दुर्ग के पास हे ना, एक ठन उतई हे। हमर कोरबा में आज तो गिरिस हे पानी ह, अइसे कथे भैया ह। गर्मी में गांव आ रहे हों, तब मुलाकात करहूँ सोचे रहे हों, लेकिन व्यस्त होए के कारण मुलाकात नहीं हो पाइस। आप ह हमर गांव आबे नहीं करे हो भैया, वादेदारी शादी समय में भी आहूँ कहिके बोले रहे हो, लेकिन आप आबे नहीं करे हो। आपके सगा रथे तिहाँ का, कौन गांव में तो खपरा भाट हरे का, कौन गांव हरे तिहाँ, तो वो समय भी नहीं आए हो आप। नेवई डैम, मैं ह नहीं सुने हों भैया नेवई डैम का, काबर के वो एरिया में नहीं गए हों ना ज़्यादा। पहली मंच वाले वीडियो डालत रहे हों, पूरा डिलीट कर दे हों। अच्छा, काबर डिलीट कर देथा गा मंच वाले वीडियो मन ला गा? मंच वाले वीडियो मन तो हम लोग बने चलत रथे, चलथे आजकल। तुम्हार गांव के दिनचर्या ला डाले कर न जी, बने लगथे, कथे संतोष यादव ह। हाँ भैया, बिल्कुल कोशिश करहूँ गा। लोकेश, पप्पू भैया से शादी में मिले रहे हों, आप मन ला बताए हे का कथे? अब पप्पू भाई सन मुलाकात नहीं होए गा अभी, अभी कांचो बाजा बाजा अब गिरिस होही पप्पू भाई ह त, लेकिन अभी मोर पप्पू के मुलाकात नहीं होए त अभी नहीं बताए हे। लोक रंजनी के आप बहुत बड़े हीरो। नहीं भैया, लोक रंजनी में मोर से भी बड़े बड़े हीरो हावे, बड़े बड़े धुरंधर हावे। आलू कचालू बेटा कहाँ गए थे? आए बैगन के टोकरी में छो रहे थे। तो आलू कचालू बेटा जी के स्वागत हे। आलू कचालू बेटा कहाँ गए थे कथे, आए लिखे, अउ आए के बाद बैगन, एला डालना बहुत जरूरी हे। अउ आलू अउ बैगन के जोड़ी तो पूरा दुनिया में फेमस हे। नहीं। हाँ, ले न भैया, मैं मिलहूँ ना तब बताइयो आपके नमस्कार ला भी, आपके नमस्कार ओकर पास पेंडिंग में हे, मोर पास नहीं पहुँचे हे। अच्छा, दुर्ग से 10 किलोमीटर हे। चल ठीक हे भैया, मैं कभू ले रहा है वो तरफ जाना होही तो बिल्कुल आहूँ आपके नेवई डैम घूमे बर। मैं राजनांदगांव से हूँ भैया जी, अइसे कहाथे रेसलिंग, WWE wrestling हे। हाँ, अउ हमर रोमन भैया जी के घलोक स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो में। हमर सबसे जबरदस्त व्यूअर हरे रोमन साहू जी ह। जय राम कोमल भाई कहाथे, मोर हर वीडियो में रोमन भैया के कमेंट आथे, अउ शुरू से हमर वीडियो देखत भैया मोर बहुत मोटिवेट करथे। कोई नहीं, कहाँ गिरिस जी, रटाक ले बाजिस हे। का गिरिस हे सरस्वती? का गिरिस नहीं, देख तो। जय श्री राम। हाँ, देवनाथ यादव जी, जय श्री राम भैया। भुवनेश्वर, मोनेटाइज बर अप्लाई करे रहे हों, रीयूज कंटेंट में फेल हो गए। अच्छा, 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 हाँ, हाँ, हाँ। अब मैं ह चैनल ला देख के बता सकत हूँ भाई, भुवनेश भाई जी, रीयूज कंटेंट वाले मन मोर कर बहुत आथे, अउ चैनल देखे के बाद में ही ओकर समाधान होथे। सोनू घलोक ओसने हो गिरिस हे, अरविंद सोनू के, हमर लोक रंजनी वाले के, ओकरो रीयूज कंटेंट आ गिरिस हे। तब ओकर चैनल ला मैं एक बार ढंग से रिव्यू करे हूँ, देखे हूँ, कुछ कुछ वीडियो मन ला डिलीट करे हूँ। ओकर बाद में जो समय दे रहिस हे, वो समय पूरा होए के बाद में फिर से अपील करे हूँ मोनेटाइज बर, तब वो मोनेटाइज हो गए ओकर चैनल ह। आपका वॉइस थोड़ा कम आ रहा है। अरे, मोर आवाज़ बने नहीं आथे का भैया? जोर से बोले लग जाही गा। धुरिहा म हावे मोबाइल, तेखर सेती होही गा, नेटवर्क घलोक सांझ होथे तहाने हो जाथे। संतोष यादव, आधा लोक रंजनी तो ते हरस जी कथे। नहीं भैया, आलू कचालू बेटा कहाँ गए थे? सुन ना निपोर, दिस तोर चेहरा गुड्डू। अच्छा, हाव भैया, वो जो भेजे ते मोर चेहरा हरे गा, एकदम मैच खाथे, सही बात है। जो इमोजी भेजे हो ते सेम टू सेम मोरे टाइप के दिखत है। भाई मोर तारीफ वाव कथे रोमन भैया। भैया तो, का लिखा है भाई, सुपौल बाहरी, सुपौल बाहरी कहाँ है? भाभी चमकाथे वाले वीडियो देखे। अच्छा हाँ, भाभी चमकाथे सुपा बाहरी वाले। अच्छा, मतलब एहे वाले, मोर अस्त्र शस्त्र कथे वाले, वो वाले वीडियो देखे हो आप? हाँ हाँ हाँ, ओकरे सेती डिलीट करे, देख देख के करना रहिस हे गा। राजनांदगांव में मिल सकते हो क्या भैया आप? अरे हाँ भैया, बिल्कुल, राजनांदगांव जाना होही तो बिल्कुल आपसे मिल सकथों मैं। हाँ, आप मिलना चाहू तो बिल्कुल मिलबो गा, काबर नहीं मिलबो गा। मन उदास हो गया यार भैया कथे। हाँ भाई, बहुत दुख होथे यार, चैनल में मेहनत कर करके हमन हा, मतलब व्यू या सब्सक्राइबर या फिर जो भी रहा कंटेंट ला अपलोड करे रहिथन अउ रीयूज कंटेंट आ जाथे तो बहुत बड़े दिल ला चोट पहुँचथे। बेचारा सोनू हा, वहू हा बिकट रोए गा। चैनल ला देखना चाचा के, किताब में हो देखे रहे हो, तभी ठीक हो गया ओकर चैनल, हो जाथे, ठीक हो जाथे भैया, रीयूज कंटेंट आथे ना, ते ठीक हो जाथे, लेकिन वीडियो मन ला सोच समझ के काटे लगथे गा, थोड़ा से देखे लगथे, डिलीट करे के पहली ओकर समस्या के समाधान करे लगथे। हमारे ग्राम झिंझारी में तो पानी नहीं गिरत हे, तोर गांव में गिरत हे का भैया? नहीं गिरत हे भैया, हमरो गांव में गा, गणेश भैया, घनश्याम भैया जी, पानी गा। तोर हेयर स्टाइल ह चेंज हो गए पहले से। हाँ, हो गया। अभी मोर ना एक ठन वेब सीरीज आने वाला है और एक ठो अउ लंबा, मतलब दो तीन पार्ट में एक ठन अउ शॉर्ट मूवी आने वाला है। तेकर शूटिंग के कारण अभी ये मन हा अइसने हे गा, बाल मन हा, हेयर स्टाइल बदल गए है। दाढ़ी मेछा मन ला भी घर में रोकवा नहीं पात हूँ ढंग से, घर में बड़ गारी खात हूँ मैं हा। अब वीडियो में कंटिन्यूटी रखना है भैया, तब ये मन ला ते नहीं कर सकस गा। तो हेयर स्टाइल अभी चेंज हो गए है और दाढ़ी मेछा तो, वैसे दाढ़ी मेछा तो आप ला उच हालत में दिखत हूँ मैं हा। अभी शूटिंग है ना, ओकर वजह से हेयर स्टाइल थोड़ा सा चेंज लगत है, और ओकर बाद में फिर से चेंज होने वाला है। काबर कि अभी जो शूटिंग चलत हे, तेमे मोर डबल टिबल रोल है संगवारी हो, तो लंबा बाल के पहली ही, तो ओकर बाद में बाल छोटे हो जी, थोड़ा सा जवान वाले सीन दिखाना है ना, तो अलग टाइप के। तभी समय हो वीडियो में लाए बर, अभी बहुत समय है। भैया मैं भंवरमरा डोंडी लोहारा के हरों कथे। अच्छा, चंद्रहास टोप्पा जी भंवरमरा के हरे, डोंडी लोहारा तरफ के। भुनेश रावटे, thanks भैया जी, आप राय अउ मोटिवेट करे बर। हाँ भैया, आप जो भी समस्या होही ना कहीं कुछ ना भुनेश भैया, तो आप मोर से व्हाट्सएप में संपर्क कर सकते हो। मोर पास बहुत आदमी मन ह संपर्क करत रहिथे, कोई भी छोटे मोटे सलाह लेवत रहिथे यूट्यूब के विषय में, आप भी ले सकते हो मोर से। अब मैं हाथ अउ वीडियो मन ला तेलगाना से देखो। अब मैं हा और वीडियो मन ला का लिखा है? तेलगाना से देखो। हाँ, हाँ। ते कहाँ के हरस भैया कथे? मुकेश ठाकुर। मुकेश ठाकुर भैया, आप हा शायद हमार वीडियो में नवा हरो, आपके स्वागत है हृदय ले हमार ये वीडियो में। मैं गर्रापार के हरों भैया, राजनांदगांव जिला, छत्तीसगढ़ के। तो मैं हा उही हरों कि मैं हा गर्रापार के हरों। मोहित मित्र का का हाल चाल हे? मोहित मित्र अभी घर में हे गा, अभी वो जिम विम जात हे काते। मानिक चौरी में दशरथ भैया क्यों नहीं आते? अब मानिक चौरी में कब रहिसे कार्यक्रम भाई? कुछ नहीं भैया, कुछ काम रहिस होही ओकर घर में, तब बीच बीच में नहीं जाते रहिसे। मैं छत्तीसगढ़ के हैदराबाद के नानकुन गांव ग्राम डौकीडीह के हरों गा कथे। हाँ गा, बने गांव में रहिथस भैया। भैया आपका नंबर मिल जाएगा का कथे? हाँ भैया, मोर यूट्यूब चैनल के अबाउट में मिल जाही आप मन ला मोर नंबर। और यदि अभी लिखना चाहत हो तो लिख सकते हो, 917 918 8 914, मतलब 91 79 18 89 14, ये मोर मोबाइल नंबर हरे। मैं हालाडूला के हरों भैया, कुमरदा वाले। अच्छा, हाँ, हालाडूला के हरों, हालाडूला में तो हम लोक रंजनी कार्यक्रम बहुत पहले लगे रहिस एक बार। बसंती दीदी के शादी हो गए का भाई कथे? हाँ भाई, बसंती के शादी हो गए क्रांति भैया के संग में। कोमल भैया, मोहित मित्र, पापा पटेल तो टीम में काबर नहीं है? अब वो मन अलग टीम में जाथे, अगर रामायण में जाथे तो ओखर वजह से मन ह नहीं आथे गा। समय सोनिया, हमर समय भैया जी के स्वागत है हमर लाइव वीडियो में। समय भैया जी, आपके हृदय ले स्वागत करत हन हमर ये लाइव वीडियो में। अउ आलू कचालू फेर कहाथे, नहीं निपोर, मैं हा शक्ति घाट बिरनपुर के हरों। तो ते जैसने बताबे तैसने पतियाबो भाई, आप ह कभू दूसरा गांव बताथो, कभू दूसरा गांव बताथो गा। सही ले बताहू तो सही, जैसने कहू तैसने मानबो भाई। महू ला तो शामिल करबे गा आप मन के शॉर्ट फिल्म में। अरे भैया, ते ह मोला शामिल करबे गा तोर वीडियो मन में। मैं खुद तोर वीडियो मन ला देखथों, मैं तोर खुद फैन हों। एक आध ठन वीडियो में, हाँ भैया, ले ना गा, मिल के करबो एक आध ठन काम ला। तो क्रांति भैया का तो और हो गया था क्या? हाँ, ओखर शादी हो गई से। अच्छा, देवर बाबू आईडी वाले हरो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, सुरता आगे गा, सुरता आगे मोला गा। देवर बाबू जी, आप मोर हमेशा लाइव वीडियो बस में आथो यार, देवर बाबू वाले भाई। अउ मोर एको ठो कहीं वीडियो मन में कमेंट नहीं करो, जेमन मन में हाँ डाले होते मन में। अउ अक्सर मोर सब लाइव वीडियो में हमर देवर बाबू जी के आगमन होथे। हाँ, उही कर तो होही, मा देख ना। तो टंकी कला देख। हाव गा, चिन रहे हों गा गौंटिया, चिन रहे हों गा, चिन रहे हों गा। हाव समय भैया, पक्का, पक्का है ना, पक्का बनाबो। तो चलो संगवारी हो, मैं ह अतकी गोठियाथों, सांझ घलोक हो गे हे अउ अंधियार घलोक होवत जात हे। आपो मन अपन काम बूता करत हो, आप मन ला डिस्टर्ब नहीं करों अब मैं ह। आप मन ह बहुत समय से मोर वीडियो में जुड़े रहे हो, ओकर बर आप मन के हृदय ले धन्यवाद हे। अइसने मया दुलार बनाए रहो संगवारी हो। अउ घनश्याम साहू, पायल कोन गाँव गे हे कहाथे, त पायल ह गे हे बिलासपुर कोती, बहुत दूरिया चल दिस गा, बहुत दूरिया। त ई कर मोर वीडियो ल सिरात हों संगवारी हो, सब झन ला राम राम, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक दिन मिले बर आहूँ। हाव भैया, हाव, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल आहू न गा। ले भैया, मैं ह वीडियो ल बंद करत हों गा, काखर काखर कमेंट अटके हे ते फिर।